कैसे लगे भैया? कहाँ जात हो? ये तो काम धंधा में जात हूँ का? ये रेती ला भितराय करा, भितराय दे हो। ये रेती ला? हाँ, भितरा दे बोल भैया। कतिक हरे रोजी? रोजी हमर वही 300 रुपया। 300 रुपया? हाँ। एक काम करना भैया, ठेका में दे देना हमला काम ला। एक काम, कतिक ले ठेका? 3000 दे दे भैया, 3000 में कर दे। हाँ, काय? 300 रुपया रोजी, दू झन आदमी हो, तीन झन छह, छह तिरिक 18, 3 दिन में काम खतम होय के लायक हे यार, मोर 1200 रुपया बाच जाही। सुन ना, हाँ। रोजी में कर दे, हाँ? रोजी में? हाँ। कर देथन हमला का। ले चल, ठीक है भाई। ये दे, ये दे, तुम्हर मन के काम यार। एक तो गाड़ी रेती नहीं हालिस हे। कैसे कुमार? हाँ, लकेश भैया। 2 दिन हो यार, कुछ कामे नहीं दिखा तुम्हर मन के यार यहाँ। तो रोजी में करथन च काय भैया, अतिक काम। तेकरे तो पहली ले ठेका देस केहेन काय भैया। ठेका में करहू? हाँ। कतिक लेहू ठेका में? 3000 रुपया लागी, लेकिन पहले बता देथन। हाँ, काय? काय टेंशन ले भाई, खतम कर भाई, तो ठेका में कर यार, हैं? ले एडवांस दे रहा तब तो। एडवांस? हाँ। भाई, मैं कहाँ भगात हूँ यार, भात खा के आ लेता तुम दूँ, ठीक है? ए, लकेश भैया। हाँ। वो बोले रहस ते पैसा ला दे रहते का? मत कर, सबर नहीं है भाई, तुम देते हो का भात ला और का घला तुम्हारे एडवांस ला? एडवांस में है भैया, काम उरकिस पूरा पैसा लग। काम उरकिस? हाँ। पूरे भात में तुम्हार काम उरकिस? हाँ। तुम्हारा यार, तुम्हार मोला यार।